झुलुआ झूल कदम के फूल, जाति के घरवा बड़ी दूर। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि, सहितं नमामि। भोलेनाथ कितना बढ़िया दुनिया बनेलथिन हो। तब कितना बढ़िया देखते हो एकदम। हैं? सरस जब सरस सरस एकदम बहते जाते हैं। ई जब दुनिया पर संकट अइलै, हलाहल विष निकललै, हाँ हैं, तब भोलेनाथ पीलथिन। जी, तब सौसे दुनिया के हाँ। दुख हर लेलन। दुख हर लेलन, अपन कंठ में रख लेलन। ऐजे ऐजे। हैं, उ पूछे गेलथिन हल, हैं, उ पूछे ना ना गेलथिन हल हो ना जी। कि के गो एकरा में फलाना जाति के है, चिलाना जाति के है, के गो ढिमाका जाति के है, के गो हमाका जाति के है। ये सब पूछे तो ना गए थे ना, कि वो उसी- ना पूछे गए थे हाँ। कि के गो पशु है, के गो पक्षी है, के गो चरगोड़वा है, के गो दुगोड़वा है, हैं, के गो मनुष्य, के गो राक्षस है, वो ना पूछे गए। नहीं, एकदम नहीं। हैं? के गो फेमिनिस्ट है, के गो फेमिनिस्ट नहीं है। हाँ, के गो इसमें बीजेपी सपोर्टर है, के गो कांग्रेस सपोर्टर है, भगवान शंकर है, नहीं पूछे। के यहू नहीं पूछे कि के गो हाँ। हरिया टोपी पहनता है, के गो उज्जर टोपी पहनता हाँ, है, यहू नहीं के गो पूछे। लाल पगड़ी बांधता है। हाँ, कुछ ना देखें, वो बोले विष को पीना है, बस। संसार को बचाना, बचाना है। ताकि हम एक संसार का रचना किए हैं, मनुष्य का रचना किए हैं, बिल्कुल, चराचर जीव के रचना किए हैं। जिम्मेवारी है ले उनका हाँ, ऊपर। है। गार्जियन है वो, बताएं, अब सृष्टि के। एगो आजकल के हमनी के चुनल नेता विधायक हथिन। हाँ, हैं? बताओ। ए छोड़, हमनी के का है, का हमनी के लेना तो है? बैठ के मस्त एकदम पेड़ के नीचे, पेड़ हवा के नीचे, खेबै। नदी के सामने। बस। जे प्रकृति किसी से कोई भेदभाव नहीं करती है, कोई जाति नहीं देखती है। ये पवन जाति नहीं देखता, ये पानी जाति नहीं देखती, आसमान जाति नहीं देखता, ये पेड़ का छांव जाति नहीं देखता है, ठीक उसी ऑक्सीजन प्रकार जाति नहीं देखता है, ठीक उसी प्रकार हमने कोई जाति नहीं देखते ना हैं। देखने का जरूरत है ना है। क्या देखेंगे? क्या देखेंगे? हमको नहीं देखना है। देखना नहीं है, नहीं देखना है। चलो बस भजन करना है। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम। हम लोग जनगणना के लिए आए हैं, तो अपना नाम बता दीजिए और पता बता दीजिए और यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ आओ, नीचे आओ, नीचे आओ, नीचे आओ। का पूछ रहे हो? अपना नाम बता दीजिए, पता बता दीजिए, उम्र बता दीजिए और काहे ला बताएं, क्या करने आए हो? जातीय जनगणना कर रहे हैं। हाँ, और आओ। और जाति बता दीजिए ना अपना। काची जाति बता जाति दीजिए। बताइए। जाति। जाति बताएं? जात पूछा हो। तुहनिए बताएं हमने कौन जाति के ही। देखे में कौन जात के लगती हो? देखे से थोड़ी पता चलता है। हैं, तो खून खून दिए तोरा, खून से पता चलता है, ब्लड ग्रुप। ब्लड ग्रुप दिया, ओकरा में लिखल हो तो जाति हमार। ब्लड ग्रुप टेस्ट कराई है। सरकार का सरकार कब का हमारा आदेश जाति है ना। जनगणना करे, हम जाति जनगणना करे ले जाति बतावा। तो सरकार सरकार कहती कुएं हम कूदे तो कूद जिमी। कौची करी सरकार का सरकार न आदेश करे है। भैया, हम कौची करी सरकार के। अच्छा तो ठीक है, एक काम कर, कॉलम कितना लंबा हो गई? एक लाइन के हो खाली? ना, उसमें एक लाइन के हो। नाम, उम्र, पता और जाति का। जाति वाला एक लाइन के हो कॉलम। हाँ। और हमें बिहारी लिख दे। हाँ, ओकरा में बिहारी लिख दे, चाहे इंडियन लिख दे। हाँ, इंडियन लिख दे। जाति पूछ रहा है ना। ये यार देख, हमने जाति वही संडे है, के बिहारी जाति हाँ, है, बस। इंडियन धर्म है। बस। अगर रिलीजन वाला कॉलम है तो हम इंडियन लिख दे। हाँ। और जाति वाला कॉलम हो तो हम बिहारी लिख दे। बिहारी लिख दे। और ज्यादा जाति पता करे के तो हमें और एगो लिख दे बेरोजगार, बस। बेरोजगार पीड़ित जाति। हाँ, इसमें जाति पूछ रहा है ना। जाति पूछ रहा है तो उसमें पहले कॉलम बनावो। ना, तो एनी के ऐसे ना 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 ना, एनी के कॉलम बनवाए ला कहूं। एकर पकड़ पकड़ ले रहा है, रुका पहले। मोबाइल वो दे ना, चल पकड़ तो तू जो तू जाके सरकार के बता दी है कि एगो जाति पूछे गेले हल ना। तो ओकरा पकड़ लेली हमनी। मगधी बोल पकड़ के फेंक देलथिन दरधा में। पकड़ हाँ। एकरा, पकड़ पकड़ एकरा। एकरा ना ना चल ना, ना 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 सरकार तैरे आवा तोरा, ना ना तैरे आवा ना, नहीं आवा। आज सीख जी में चल। छोड़ दीजिए। देख ना ना एना एना, तब तोरा बोले पर तू कि हमनी के जाति बिहारी कौजी। हमनी के जाति बिहारी। हमनी के जाति बिहारी है। हमनी के जाति बिहारी है। है ना? हमनी के जाति बिहारी है। हमनी के जाति बिहारी है। हम भारत में पैदा ले ली। हम भारत में पैदा ले ली। तो हम भारत के नागरिक ही है। हम भारत के नागरिक ही हमनी के जाति बिहारी है। हमनी के जाति बिहारी है। हमनी के जाति बिहारी है। हम भारतीय ही। हम भारतीय हैं। हाँ। कौची? हम भारतीय भारतीय है। जाति कौची है? बिहारी। बिहारी। बिहारी है ना? हाँ। अब पूछ भी जाति ना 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 ना, देख लिया? ना, पैसा ना, कमावे लगी। ना, हाँ? ना। ठीक है चल खड़ा हो जाओ। चल जो। सरकार के हो सका तो जवाब दे दी है कि हमने अपन जात ना बतेलियो। हाँ, कि मगधी बॉयज ना जात बता रहा है। हाँ जो जात पूछे अलन अति पूछते निकल जल्दी ना तो पतरका के धर लेबा। जात पूछे अलन जात। हाँ, बड़ी थक गेलियो। वजन कर रहले जी। ऐसी रोज जाति पूछे आवे ना त तू दुबरा जी में तब।